साथियो, ग्राएं पिंडें च अजें बी रोडें दी हालत ठीक नेईं ऐ। मती सारी जगह ऐसियां न जित्थै ब्लैक टापिंग दा कम्म बड़ा जरूरी चाहिदा ऐ। असें इक मुद्दा चुक्केआ हा ग्रां गोदन दा, विधान सभा छंब, ते ओह् मुद्दा जेह्ड़ा हा, ओह् असें ओह्दा लिंक भेजेआ हा मंत्री सतीश शर्मा हुंदे कोल, और उं'दे पीए हुंदा रिप्लाई बी आया हा कि विदिन 15 डेज जां 20-25 दिन दे बिच कोशिश करगे कि ब्लैक टापिंग होई जा। चलो, डेढ़ म्हीना लग्गा, लेकिन ब्लैक टापिंग होई। ते वीडियो हून भेजे दा सानू उत्थूं दा परशोत्तम होरें ते पंच मदन लाल होरें कि इक बड़े एफर्ट्स लड़ाए असें इत्थै मते चिरा दी, कोई सरकारां जेह्ड़ियां रेहियां, पैह्ले जेह्ड़े एमएलए रेह्, कुसै ने इस बक्खी ध्यान नहीं दित्ते दा। इत्थै ब्लैक टापिंग कदें होई गै नहीं ऐ, एह् पैह्ली बारी होई ऐ इत्थै ब्लैक टापिंग। और उत्थूं दा वीडियो भेजे दा उ'नें, और ओह् thanks करा दे न मंत्री सतीश हुंदा कि उ'नें इस बारी पैह्ली बारी इस ग्रां गोदन जेह्ड़ा ऐ, उत्थै ब्लैक टापिंग कराई ऐ। ते साथियो, मैरा मांदरा च इलाका पेआ ऐ, मैरा मांदरा दा गोदन, और उत्थै केइयें सालें बाद जेह्ड़ी ओह् ब्लैक टापिंग रोड होई ऐ, और लोकें खुशी मनाई ऐ और मंत्री हुंदा thanks बी कीता ऐ। लुक लगी ऐ बौह्न। एह् सरपंच साहब जेह्ड़े शाम लाल होर हे इत्थै, एह् उ'नें जेह्ड़ी मंग रक्खी मंत्री साहब दे अग्गें, एह् उसलै उस टाइम दे बिच एमपी साहब दे आखने पर कोई इत्थै नेता खड़ा नेहा होंदा उस टाइम दे उप्पर, एड्डी बड्डी आफत ही। और शाम लाल ने उसलै खड़ोता हा, मगर ओह्दी पंचायत दे बिच इत्थै बड़े लोक राजनीति आह्ले रेह्, मगर उ'नें लोकें कीता कक्ख निं, इ'नें लोकें दा कक्ख निं कीता कि भाई 90% वोट जेह्ड़े न, एह् शाम लाल दी जां मदन लाल दी जां सतीश शर्मा गी जंदे हे, होर कुसै गी नेईं जंदे हे। मगर ओह् फैमिली कन्नै लोक जुड़े दे न। अज्ज जेह्ड़ा इं'दा सपना एह् पूरा लगा, हून सरपंच साहब साढ़े बिच नेईं हैन। अस चाह्न्ने आं भाई चलो भगवान उ'नेंगी सुख शांति देऐ, उ'नेंगी सुर्गवास बी पूरा कि सुर्गै बासा करै उं'दा कि भाई उ'नें एह् जेह्ड़ा उं'दा सपना जेह्ड़ा ऐ ओह् अधूरा र'वा दा हा, अज्ज एह् पूरा कीता सतीश शर्मा ने। अस आखगे सारे लोकें गी भाई एह् जेह्ड़ा सतीश शर्मा कन्नै प्यार बनाइयै रक्खना कि भाई गोदन पंचायत दे अंदर सतीश शर्मा दा बहुत बड़ा लोकें दा बी रोल रौंह्दा ओह्दे कन्नै, और ओह्दा सतीश शर्मा दा बी रौंह्दा, मगर ओह् आपूं अज्ज श्रीनगर चली गे, नेईं उ'नें औना हा, अज्ज इत्थै उद्घाटन करना हा। मगर अज्ज पैंच साहब होर सारे गोदन दे लोक खड़ोते दे न, अस उं'दी तरफा दा एह् मंत्री साहब दा जेह्ड़ा बहुत बहुत शुक्रिया अदा करने आं। अस आखने इ'यां गै कम्म जेह्ड़े सारे होने चाहिदे। और पैह्ला कम्म जेह्ड़ा एह् ब्लैक टापिंग दा जेह्ड़ा एह् मंत्री साहब ने अज्ज जेह्ड़ा एह् गोदन दे अंदर दित्ता, पैह्ला साढ़ी इस एरिये दे बिच। सतीश शर्मा जिंदाबाद, सतीश शर्मा जिंदाबाद। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। असें इक वीडियो चलाया हा जेडीए कॉलोनी वीरपुर, जित्थै चोरें ओह् तबाही मचाई दी ही कि ओह् खंभे बी लेई गे, तारां बी लेई गे, कुर्सियां बी लेई गे, टेबल बी लेई गे, जे कुसै ने चार दुआरी कीती दी ऐ ते इट्टां बी लेई गे, जेह्ड़े क्रैट पाए दे कन्नै क्रेटें दा लोहा बी लेई गे ते बट्टे बी लेई गे, छड्डे दा कक्ख निं, पूरी कॉलोनी खाली करी ओड़ी दी। कुछ लोक उत्थै मकानें दा कम्म ला दे न, क्योंकि जेडीए दी कॉलोनी ऐ, प्लाट थ्होए दे न। ओह् मकाना दा कम्म इक भाई ने लाए दा, उ'नें सीसीटीवी कैमरे बी लाए दे हे। चोर आए, उ'नें सीसीटीवी कैमरे ते तोड़ी ओड़े, जि'यां समान कड्ढा दे हे ते मौके पर घर आह्ले पुज्जी गे। हून उसी चोरा गी लेआ फड़ी, हून ओह् दित्ता बड़ी ब्रह्मणा पुलिस स्टेशन। और ओह् दस्सा दा ऐ कि अस प्लम्बरें दा कम्म करने आं ते प्लम्बर दा गै मटीरियल चोरी करन आए दे, जेह्ड़ियां पाइपां, टूटियां, एह् बड़ा मैंह्गा समान लग्गे दा होंदा कोठियां जिसलै बनदियां न, ते जिसलै कुतै मौका लगदा ते उ'ऐ बंदे होंदे न जेह्ड़े एह्कड़ा कम्म जानदे न, उ'ऐ एह्कड़ा समान खोह्लियै ते परतियै उस्सै दकानै पर जाइयै बिकी जंदा। लेकिन आदत पेदी चोरी दी, कोई केह् करै। हून ओह् थाने अंदर न भाई साहब, जि'नें चोरी करा दे हे, उ'नें फड़ियै ते भेजी ओड़े दा। वीडियो तुस दिक्खो, जेडीए कॉलोनी वीरपुर दा। केह् नांऽ तेरा? सुरेश। बोल। कुत्थै घर तेरे? सच सच बोलदे चल। हां? राया। केह् नांऽ तेरे प्यो दा? हां? कुतै जींदा? जींदा? किन्ने भ्राऽ तुसी? दो। दो। दूआ केह् कम्म करदा? केह् नांऽ ओह्दा? अग्गें, अग्गें दिक्ख। केह् नांऽ ओह्दा? रवि। केह्ड़ी फैक्टरी कम्म करदा? अच्छा, सिक्योरिटी लग्गे दा, पता नहीं केह्ड़ी। अच्छा, सिक्योरिटी। पढ़ा दा? तू पढ़ा दा? हां, पढ़ा दा। तू किन्नी पढ़ा दा? 10वीं। 10वीं पढ़ा दा? कुत्थै कीती 10वीं? पढ़ाई कीता है। हां, लाड़ी तेरी दा केह् नांऽ? ज्योति। हां? ज्योति। ज्योति। किन्ने बच्चे न तेरे? तिन्न। तिन्न। केह् केह् नांऽ उं'दा? बड्डे दा केह् नांऽ? राकी। केह् कम्म करदा ओह्? IT करदा। आईटीआई। दूए दा? रश्मि, कुड़ी। कुड़ी। ओह् केह् करदी? 12वीं। 12वीं पढ़दी। कुत्थै? Higher secondary. त्रीए मुंडे दा केह् नांऽ? शुभम। ओह् केह् कम्म करदा? पढ़दा होना। पढ़दा। इत्थै किन्ने बजे आया तूं? इत्थै में सवेरे आया। किन्ने बजे? टाइम सवेरे थोड़ी 2 होने लगे सवेरे। इस कमरे कि'यां पुज्जा? चोरी करने आया? बारिश होआ ना साहब, में इत्थै सुत्ते दा हा। फिर मिगी होआ, में सोचेआ कि पाइपां शायद इत्थै पेदियां होनियां, लग्गे दा। अच्छा। में सोचने आई गेआ इत्थै। फिर की क्लियर सना पूरा। फिर ताला तोड़ेआ तूं? ताला। केह्दे ने तोड़ेआ? पत्थर कन्नै तोड़ेआ। सच, सच, सच बोल। पत्थर कन्नै। पत्थर कन्नै तोड़ेआ? होर हथ्यार बी तेरे कोल, छिन्नियां बी हियां। छिन्नी कन्नै। छिन्नी कन्नै तोड़ेआ? छिन्नी कन्नै पत्थर। हां, फिर? फिर सब में अंदर आया ते पाइपां लग्गियां, पाइपां। हां, अच्छा। कन्नै बड्ढेआ। अच्छा। हां, फिर? बस फिर इन्नी है सब। फिर इस पाइप का और बेंड का क्या करता? बेंड दा पाइप कुत्थै छोड़ने तूं? कुतै लाई नहीं कोई सरकार ने। हां, फिर पैसे लेने? पैसे लेने उं'दे कोला। अच्छा। कहाँ पे लगाता है ये? कु'दे घर लग्गे दा कम्म तूं? है तो कम्म। कु'दा कम्म आ? कु'दा नांऽ केह् औंदा? पवन, पवन। हां? पवन। पवन कुत्थै लग्गा, केह्ड़ी जगह? अपने राय दा। राय लग्गे दा? कु'न, पवन कु'न ऐ? राजपूत ऐ, ब्राह्मण ऐ, कु'न ऐ जाति दा? ब्राह्मण। ब्राह्मण ऐ। तेरे सरपंच दा केह् नांऽ? कु'न ऐ सरपंच तेरा? दलजीत सिंह। दलजीत सिंह? हां जी। कु'न ऐ, राजपूत ऐ? राजपूत। अच्छा, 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 अच्छा। ठीक ऐ। होर कुसी कुसी जानना तूं ग्रां दे नाल? और गैंग में कौन कौन है? ग्रां साढ़े कोह्दा नाम बोलना? हां। गैंग में और कौन कौन है? तेरे ग्रुप च कौन कौन है? ग्रुप च कोई नहीं है। हां? ग्रुप च कोई नहीं है। कोई नहीं है ग्रुप च? सच सच बोल, तेरा एह् डंडा। ओए, मारना नहीं यार। हां। ग्रुप च बोल। ग्रुप च कोई नहीं है। हां? ग्रुप च कोई नहीं है। निकल आ पिच्छे। ग्रुप च कोई नहीं। हां, कौन कौन तेरे नाल, कौन कौन है? में कल्ला गै आया हा ते कल्ला गै। कल्ला फोन बी लेई गेआ इत्थुआं तूं? फोन कोई नहीं। फोन लैता, मशीन बी लैती इत्थुआं। मशीन दा समान चुक्के दा, पिछली कोठी दा। सच, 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 सच बोल। पैह्ली बारी आया इत्थै। नहीं, नहीं, पहली बारी नहीं आया तू। पहली बार इस कोठी का पता कौन दिया? हां। तू पहली बार, सच बोल। पहली बार। सच आया है ना? सच, सच बोल दे। पहली बार, हां। पहली बार एक कोठी का पता कौन दिया? सच बोलना। हां। दस आया। हां। ये कोठी दिक्खी रही ते मैं सोचेआ, हां। ते मैं 4 बजे कीते। किन्ने बजे दिक्खेआ तूं? सवेरे आया 11 बजे। 11 बजे आया? 10 बजे आया जी। 11 बजे आया? 11 बजे। सवेरे? हां जी। फिर? 10 बजे गया। कि कुत्थों दिक्खेआ तूं? चोरी किस लिए करता है? निकले, वही चली गया ना। मेरे दिमाग च चोरी करता है किस लिए? सोचेआ कि दारू पीने वास्तै कोई पैसे होई जाने। अब भूखा कितने दिन से है? हाँ? भूखा कितने दिन से है? हाँ? मैं कल सुबह खाई थी। कल सुबह घर वाले तुझे रोटी नहीं देते? दाल बना ली, इधर ही। तो घर वाले रोटी नहीं देते, बीवी बच्चे रोटी पैसे नहीं देते? छोड़ना ना। नहीं, बीवी रोटी नहीं देते। देते तो हैं। ये घर ने पैसे देना होंदा? थोड़ी चलो, चलो, चला है सुबह से, मैं सवेरे निकली आया। नहीं, नहीं, झगड़ा कुदै ने चला दा? लाड़ी ने चला, पैसे नहीं देते थे बड़े। हाँ। लाड़ी को पैसे कमा के देता है? हाँ, देता तो हूँ थोड़े बहुत। 4-5 दिन हो गए पैसे नहीं दिए। तो तू चोरी करके तो कोई सामान, कम्म मिली जाएगा? चोरी कोई कम्म चलदा? हाँ? नहीं, काम नहीं होता। नहीं, जो चोरी करता है उसको कोई काम देता है? नहीं। घर में नहीं रहता। कल सवेरे खाया था, इसका मतलब कल से घर नहीं गया? हाँ, वही बोल रहा हूँ, कल से कहाँ गया मैं? कल कुत्थै कुत्थै चोरी कीती दी? सच सच बोलदे, कुत्थै कुत्थै चोरी कीती दी ऐ? इक दो नांऽ दस्सो, जिंदे बंदे घर चोरी कीती दी ऐ। नहीं, दारे तालाब क्या करने आया था? ओह् आया है मुआयना करने। रोटी खाने आया था सर। रोटी खाने आया था? हून अग्गें चलने आं पुरमंडल। रोहित शर्मा होरें पुरमंडल तों दो वीडियो साढ़े कोल भेजे दे न। ओह् आखा दे न कि परमंडल जेह्ड़ा इक साढ़ा बड़ा धार्मिक स्थल ऐ, ऐतिहासिक स्थल ऐ जम्मू कश्मीर दे बिच, इसी छोटा काशी बी आखदे न और मती सारी संख्या च लोक इत्थै जंदे न। पूर्णमासी गी जंदे, इ'यां कास्ती पर जंदे, जां इ'यां कोई दिन बार होए ते तां बी सोमवार बी ज्यादा रश उत्थै होंदा। उत्थै इक ते जेह्ड़ियां स्ट्रीट लाइटां न, ओह् सारियां खराब होई दियां। ओह् कुछ लोक आखा दे लाइयां गै खराब हियां, ओह् चलियां गै नेईं लाने दे बाद च। ते जेह्ड़ी सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथार्टी ऐ, एह् उं'दे अंदर आंदा परमंडल बी। एह् उ'नें उद्धर हून ध्यान देना चाहिदा कि स्ट्रीट लाइटां जेह्ड़ियां लाइयां, उं'दी केह् हालत ऐ। ते कन्नै गै जेह्ड़े उत्थै डस्टबिन लाए दे, डस्टबिन दी सफाई कोई निं करदा, भरोची जंदे न, पर उ'ऐ जेह्ड़ा कचरा ऐ, ओह् बंदर चुक्कियै ते अग्गें पिच्छें फेरदे न, ओह्दे कन्नै इन्फैक्शन दा बी डर ऐ। ते ज्यादा भार ओह्दे कन्नै पौने कन्नै ओह् जेह्ड़े डस्टबिन हे, ओह् अंदरा टुटदे जा दे न। ते इस बक्खी स्थानीय विधायक जेह्ड़े चंद्र प्रकाश गंगा होर न, उं'दा एरिया पौंदा, ते ओह् बी थोह्ड़ा जेहा इ'नेंगी, जेह्ड़ी सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथार्टी ऐ, इ'नेंगी थोह्ड़े इं'दे चेता कराओ कि तुं'दा कम्म ऐ करवाने आह्ला स्ट्रीट लाइट दा, ते कन्नै जेह्ड़े उत्थै डस्टबिन लग्गे दे न, ओह् बी होई जान, थोह्ड़ा जेहा खिच्च करगे ओ, ते एह् जेह्ड़ा इक साढ़ा धार्मिक स्थल ऐ, इत्थै लोकें गी एह् परेशानी नेईं आग। और अग्गें बाद चलने आं हून अस ब्लाक डंसाल, पंचायत नगोला, पिछले इक म्हीने दा पानी निं ऐ इत्थै, और लोकें पीएचई दे खिलाफ प्रोटेस्ट बी कीते। और उत्थै खास करियै प्रॉब्लम एह् ऐ कि जदूं बाढ़ आई ही अगस्त म्हीने, ओह्दे बाद च नगरोटे च पानी दा बहुत सारा जेह्ड़ा क्राइसिस होई गेआ, क्योंकि मैक्सिमम लोक नालें दा पानी जेह्ड़ा उत्थूं दा अपलिफ्ट होंदा हा, ओह् सारा सिस्टम रुढ़ी गेदा। हून बी इक नाला, जंडेर नाला जिसी ओह् आखदे न, गंडेरा नाला, उत्थूं दा बाकी पंचायतें गी पानी ते ज्यादा, लेकिन इस पंचायत गी पानी नहीं थ्होआ दा। और उत्थै लोक प्रोटेस्ट करा दे हे, ओह् आखदे पानी दा टैंकर अगर भेजना ते कुतै म्हीने बाद आंदा, ते इक म्हीना होई गेआ उत्थै पीने दे पानी गी लब्भे दे। ते जेह्ड़ी उत्थूं दियां विधायकां न, देवयानी राणा होर, थोह्ड़ा जेहा तुस बी खिच्च करो, क्योंकि नगरोटा च पीने दे पानी दी मती सारा ज्यादा दिक्कत ऐ। ब्लाक डंसाल होए, मथवार होए, सरूईंसर आह्ला एरिया होए, जां कुतै बी नगरोटे दे बिच जेह्ड़ा रूरल एरिया ना, जेह्ड़ा शैह्रा कोला दूर दूर ऐ, उत्थै बहुत बुरी हालत ऐ। और इस मुद्दे गी लेइयै हर्षदेव होरें बी बड़े बारी प्रोटेस्ट करी ओड़े दा कि पीने दे पानी दी किल्लत मती सारी नगरोटा बिच ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो जट्टी कैंप, जेह्ड़ी माइग्रेंट कॉलोनी ऐ कश्मीरी पंडितें दी, उत्थुं दा रजिंदर होरें भेजे दा ऐ कि लेन नंबर 9 दे बिच जेह्ड़ियां नालियां न, नालियें च पानी हून ओवरफ्लो लगी पेआ, हून पानी स्टाक होए दा, नालियें दी सफाई नहीं होई दी। तो आखदे जिसलै बरसांत आई ते इ'यै पानी लोकें दे घरें बड़ना हून। ओह् चांह्दे न कि रिलीफ कमिश्नर साहब दिक्खन इस मसले गी और एह् नालियें दी सफाई जेह्ड़ी ऐ इत्थूं जल्दी कोला जल्दी कराई जा, क्योंकि नालियें च पानी काफी चिरा दा खड़ोते दा ऐ ते मक्खियां मच्छर बी उत्थै पैदा होंदे ते लोकें दा बदबू कन्नै बी बुरा हाल माइग्रेंट कॉलोनी च होंदा ऐ। ते उ'नें अपील कीती दी ऐ कि रिलीफ कमिश्नर साहब थोह्ड़ा दिक्खन, ताकि इस बक्खी बी लोकें गी थोह्ड़ी राहत जेह्ड़ी ओह् लब्भी जा। लेन नंबर 9 है जट्टी के अंदर, जो नाली पास पानी नहीं हो रहा है। देखो पानी कितना भर गया है। जो उनकी सफाई कर्मचारी है, उनको बोल बोल के बंदे थक भी गए हैं, उनको कोई असर ही नहीं हो रहा है। ये कहीं ब्लॉक है, हो सके बारिश का मौसम आ जाएगा, इनका कवर अंदर जा सकता है पानी। ये देखो क्या है, ये लेन नंबर 9 के पास पानी रुका हुआ है। हून साढ़े कोल इक फोटो तुसें दस्सने अस, एह् आल जे एंड के दिव्यांग संघ ऐ जेह्ड़ा, उं'दी इक बैठक अखनूर च होई ऐ, जेह्दे च उ'नें मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला हुंदे अग्गें अपील कीती दी ऐ कि यात्रियें बस्सें च 50% जेह्ड़ा, इक ते यात्री बस्सें च फ्री कराया रक्खो कि जिन्ने बी दिव्यांग न उं'दा कराया सरकारी बस्सें च नेईं लग्गै, और जेह्ड़ियां प्राइवेट न ओह्दे च कंसैशन लब्भै। और दूआ नंबर ओह् लिखा दे न कि जेह्ड़ी राशन थ्होंदा ऐ सरकारी, ओह्दे बिच बी उ'नेंगी लब्भै, और पैंशन डिले होआ दी ऐ, ओह् टाइम दी मिली जानी चाहिदी ऐ, और पैंशन बधनी चाहिदी ऐ, 5000 रपेऽ दे करीब पैंशन जेह्ड़ी होनी चाहिदी ऐ। बैठक जेह्ड़ी ऐ शाम लाल हुंदी अध्यक्षता च होई ऐ, और उत्थै सुशील शर्मा होर हे, और उं'दे कन्नै थोड़ू राम होर ते जिया लाल ते आशीष सिंह होर। और इ'नें मुख्यमंत्री अग्गें अपील बी कीती दी ऐ, और बकायदा जेह्ड़े डायरेक्टर रंजीत सिंह ने उं'दे कन्नै फोन पर बी गल्ल कीती ऐ कि पैंशन डिले कैह्ली होआ दी ऐ, और उ'नें अश्योर कीता कि विद इन डेज तुसें पैंशन बी जेह्ड़ी आई जाग। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे, ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी करेओ।